फिर से मैं मीना सिन्हा एक बधाई पद सुना रही हूँ। अब आप सबों का आशीर्वाद और स्नेह चाहिए। धन्यवाद। बाजना मजीरा जैसे हीरा रतनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द। बाजना मजीरा ऐसे हीरा रतनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द। हल्का हंसुली काड़ा छाड़ा, बाजू बंद झुमका डारा, हल्का हंसुली काड़ा छाड़ा, बाजू बंद झुमका डारा। इहे अर मनवा अपने कान के ऐरनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द। पाँव के पैजनिया दे द, कमर के करधनिया दे द, पाँव के पैजनिया दे द, कमर के करधनिया दे द। इहे बापी चरवा अपना करके कंगनवा दे द, इहे बापी चरवा अपना करके कंगनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द। हमरा के कुछ ना चाही, इहे इच्छा मनवा माही, हमरा के कुछ ना चाही, इहे इच्छा मनवा माही। इहे बा सपनवा अपनी गोदी के ललनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द। बाजना मजीरा ऐसे हीरा रतनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द, राजा जी खजनवा दे द, रानी जी गहनवा दे द।